पड़पोता है। जद कवि ने कल्पना करी है, अगन कुंडी में उपज्या साग सोलंक्या री खास। गांव गिराछर बाबो आविया जण आदू धूणे री धाम। धिन है सोलंकी सिद्धरावनी ज्यांरे जलम जलम बाबो साथ है। निर्जन नाथ बाबो है जिकां रा गुरु है, नुगरा कोनी है, भभूता सिद्ध और नखत बना। और जिकर गुरु हुवे नी, जिको हमेशा सिद्ध पुरुष रो अवतार हुवे, चार कूंट रे मायने बीरो नाम अजर और अमर हुवे। फेर केवे भगवी गादी रो बैठणो और भगवी तंबू लगाए, भगवो आसण है, भगवी धजा है, और भगवी चादर है, और भगवे भेख वालो निर्जन नाथ बाबो है। निर्जन नाथ बाबे रे नाम री आ भभूति बंटे, और जिको भगत आत्मा हूँ लेवे है, बीरा बेड़ा पार होए। सुरग नदी रो नावणो, धोळे घोड़ा असवार, घर मादळ जी रो मानियो और मादळ बाबे रो दास। धिन है सोलंकी सिद्धरावनी ज्यांरे जन्म जन्म बाबो साथ। मादळ भभूति मांगली, दीनी जोगीसर हाथ, ये भभूति रो चांदणो चारों दिश होयो उजियास। इण उजियासी रे चांदणे सिद्ध आय ऊभा नखतेस, सेवा सिद्धां री सांभली इणन गावे भीखो दास। लूणे गांव रा भीख जी नाम रा नाई होता जिका कीर्ति करी नखत बना रे आगे। और फेर देखो बना रे आगे किसी प्रकार अरदास करे, काई बातां बण जावे। चारण वाळो कुण जाणतो रे छोटो सो एक गांव। मैं रे भाई सिद्धराव री धणी रो चार कूंट में। नखत नखत मैं करूं रे नखत जीव जड़ी। लिख देवो हिरदे मायने मैं बाचूं घड़ी दो घड़ी दो घड़ी। हरि हंसला बीरा अरे हरि मारा हंसला। अरे धूणे रे वाली रे गाम रा। अरे नखत बना री वो धाम। धाम परी गया रो रंगी बरसे रे। ये धूणे परी गया रो रंगी बरसे। हरे हंसला। धूणो दरसे। अरे हंसला रे आलो रे आलो बीरा, अरे धूणे रे वाली वाली धाम बीरा, अरे नखत बना री वो धाम। ए धाम परी गया रो रंगी बरसे। जय हो, जय हो, जय हो। कोई बोले तो माफी मांगो भाई रे। बोलो संत श्री नखतबना की। जय हो, जय हो। अरे हंसला रे, अरे कोई रे हंसला, अरे केसर वालो वालो अरे केसर वालो वालो, ये केसर तो अठे रे बरसे रे। ये केसर तो अठे रे बरसे रे। अरे हंसला। अरे हंसला, म्हारा हंसला रे म्हारा, अरे मन रो। अरे कावे म्हारा हंसला, अरे भीखो रे सीता वालो दास वीरा। अरे भीखो रे, अरे सीता वालो दास। ऊभोड़ो रे सिद्धां रा पाणी परसे रे। अरे ऊभोड़ा सिद्धां रा पाणी परसे रे। सगळे बड़े भावां जयकार लगाया, बोले भभूतदास सिद्ध महाराज की, बोलो धूणे रे श्याम की, बोलो श्री श्री नगदवना की, बोलो खेजड़ी धाम की। तो चार छावले हुए, एक छावली और करता पाठ रा पांच भजन होई। पांच भजन होई, देवी देवता हगळा ई राजी होई। अर देवता राजी होई, घराळा तकड़ा राजी होई। पछे चोखी चाय बणार लेर आई, रावळा रो आब आदर मान मनवार लेई, सार संभाळ लेई, क्योंकि बहुत ही बड़ा भाग होए जिकर घरे भगवान रो कीर्तन होए, सत्संग होए। संत समागम हरि कथा तुलसी दुर्लभ दोय, सुत द्वारा गृह लक्ष्मी तो घर पापियां री। और बहुत बड़ा भाग आळा रो होए जिकर घरे भगवान रो भजन होए, देवी देवता रो जागरण लागे। अरे मेहमान आवे, मेहमान केरे मुंडे पड़ियो, मिनख एक चीज ही अलग होवे, भगवान रो स्वरूप होवे। बाकी जिकर घरे मिनख आवे बी घर री लीला ही अलग है, और जिकर घरे मिनख नहीं आवे, बठे काग पड़े और कुत्ता लड़े, खाली घर घर ही बैठा रहे। पण आज ई घर वाळा रे ऊपर तो भगवान री बना री असीम कृपा। देख लो, इतना मेहमान आया है, इतना जणा प्रसाद जीमे। एक छावली बड़ी भाव हूँ हिम्मत कर हुणिया तन मन हूँ। ए 100 रुपया दादे भभूतदास सिद्ध री और नकद बना री छावली मन गुप्त भेंट करिया है। धूणे रो धणी मनोकामना पूरी करे, अन्न धन भंडार भरे। बोलिए सिद्धराव सोलंकी महाराज की।